अरे केकरा से सुनाई दिल के दुखड़ा, केकरा से सुनाई दिल के दुखड़ा कि जिंदगी भइल खराबी शराबी। हमके मिला रे बालमा की शराबी, हमके मिला रे बालमा। केहू कहेला छमक छलो, केहू कहे दिल जानी, केहू कहेला छमक छलो, केहू कहे दिल जानी। कि केहू बोलावे लाली पलंगिया, केहू बोलावे लाली पलंगिया, अखिया दाबी दाबी शराबी। हमके मिला रे बालमा। तो घर में कुछो खाए के नइखे, घर में कुछो खाए के नइखे, कि बाहर में करे ना बाबी शराबी। हमके मिला रे बालमा। तो चलिए नमस्कार प्रणाम, हम जितेंद्र सिंह सब के टॉप बी कॉमेडी में फिर से स्वागत कर रहा बानी। तो ऐसे ही एक बेरा के बात हो कि एगो गांव में 3 गो दोस्त रहले स, आ तीनों दोस्त धीरे धीरे सियान भइले स। तब तक लत लाग गेल दारू के तीनों दोस्त के। आ रोज जास तीनों दारू पियस, पी के घरे आवस, रोज होटल में जास तीनों बैठ के दारू पियस। एक दिन के समय के बात है कि समय के पहिया घूमल, आ तो जा करके 2 गो दोस्त चल गए अपन घर परिवार चलावे खातिर बहरा। अब बच गए कि एगो दोस्त। अब बेचारा अकेले का करो, अब रोज जाए हुए होटल में जहाँ बैठ के तीनों पियत रहले स। अब जाए रोज लेके 3 गो गिलास लेवे, एगो बोतल। अब तीनों गिलास में ढारे, आ ढार ढार के पिए। रोज के यह दशा रहल। एक दिन के बात हो कि वो में के जौन मैनेजर रहे रोज उहे देखत रहे। एक दिन ओकरा से ना बर्दाश्त भइल, जाके आइल, आके पूछलस, अच्छा भाई ई बताओ आखिर का है ई, मतलब कि हई जवन ई 3 गो गिलास में ढारत ताड़ो, आ तीनों गिलास धीरे धीरे पी जाता अकेले, आखिर काहे एक गिलास नहीं खा पियत? कहला कि का बताई, बड़ी दुख के बात बा। एगो समय रहे कि हम के तीनों दोस्त आवत रही जा, आया के तीनों आदमी पियत रही जा। आज ऐसा भइल बा कि अकेला पड़ गइल बानी, लेकिन तब याद के भुलावल नहीं की चाहत। यही चलते 1 बोतल दारू और 3 गो गिलास लेके बैठिला कि न तो बुझाए कि हमार दोस्त साथ में नहीं खसन। हाँ, एक दिन के बात है कि ऐसे ही बेचारा बैठल दारू पिए। तो दिना 2 गो गिलास मंगैलस, 2 गो गिलास मंगैलस, 2 गो गिलास में ढरलस। तब ओकरा विचित्र लागल हो मैनेजर के कि आज 2 गो गिलास काहे, लागत कि ये जो संहतिया बा दुनिया से चल बसल का। आई कहलस कि अच्छा भाई आज ही बताओ आज 2 गो गिलास काहे ले बड़ो, का एगो तहार दोस्त संहतिया मने चल बसले का? अरे कहला कि अरे ना ना महाराज ऐसा बात नहीं है, आज हम व्रत में बानी, उपवास बानी, आ 2 गो संहतिया के बदल आज हम पी लेतन। यही बात पर मैनेजर साहब कहलस कि पीता शराब है कहता है कि नशा खराब है, पीता शराब है कहता है कि नशा खराब है, खुद तो कुछ करता ही नहीं पर कहता है किस्मत खराब है। यहाँ हर इंसान की यही कहानी है मेरे दोस्त, यहाँ हर आदमी का यही कहानी है मेरे दोस्त। अपने तो खुद अच्छा है नहीं पर कहता है कि जमाना खराब है, जमाना खराब है। तो एक दिन के बात है कि एक मेहरुआ एक दिन अपना मर्दा से कहलस, मेहरुआ कहलस कि ये जी हतना दिन बियाह कइला भइल, आज तक ले हमरा के बाहर कहीं ना ले आगे नहीं घुमावे, कि चली ना हमरा के ले चली तनी बाहरा शहर घुमा दी। तो कैसे कहलस मेहरुआ? तो मेहरुआ कहलस मर्दा से कि ए जी हमके शहर घुमा दी ना, आ दिल्ली वाला कुतुब मीनार तनी हमरा के दिखा दी ना। तब कहलस मर्दा की अच्छा अब तो पैसा बा ना, कर अभी दिमाग टेंशन नहीं आई। तब कहलस बुद्धि लगैलस, कहता कि अरे तू घर नहीं हो घर ही में रह ना, तू घर नहीं हो घर ही में रह ना, आ तहरा कॉमन चीज के कमी बा तू हमरा से कहो ना।
तब मेहररुआ ई बात सुनलक तो कहतिया कि सुनी हमारा कुछ ना चाही, हमारा कुछ होना चाहिए, हमारा कुतुब मीनार खाली हम देखब हम, अगर हमारा के कुतुब मीनार ना देखनी तो नैहर चल जाइब हम, आज के बाद कहियो ससुरा नी रेखब ना। दिमाग ओकर खराब भइल, मेहरारू हिया तो ठान ले बिया, अब कौन बुद्धि लगाई हम। हार पछता के ले गइल घुमावे, हार पछता के ले गइल घुमावे, आ भीतरे भीतरे लेकिन उनका खलत रहे। आ कुछ दूर के बाद सत्येंद्र सिंह के दू गो चिमनी चलत रहे। तो ई बात भुला गइल रहले कि मेहररुआ हमरो से होशियार हो, ई बात भुला गइल रहले है कि मेहररुआ हमरो से होशियार हो। आ माने चिमनी देखा के कहले कि देखो ना इहे न कुतुब मीनार हो। तो अब ई बात सुनले मेहरारू तब ओकरा से रहल गइल ना, ई बात जसही सुनलक तो ओकरा से तनिको रहल गइल ना, कहलक कि हाँ जी ई तो दिल्ली आए में तो तनिको देर भइल ना। माने बहुत जल्दी आ गइल। अच्छा लेकिन ई बात बताई, ई कुतुब मीनार धुआं काहे देता? आए जही देखो तानी कि ई मारे धुआं देता है, गधा दौड़ तारे स, है रेजा लौका तारे स। आए हम बुझ गए बात, सब समझतानी, ढेर बखेड़ा हमरा से बतियावो मत, हमरा के जरूरत भुलवाओ तड़ो, हमरा से अब तू बेसी बतियावो मत। तो मर्दा कहलस कि हमरे नु घुमावल, हमरे जानकारी दिहल ह, हमरे नु घुमावल, हमरे जानकारी दिहल ह। आ जब हम कहतानी कुतुब मीनार ह त तू कहे कहत कि चिमनी ह। तब जाके गुना भाग मेहरारू कैलस, कहलस कि ई मर्द जात ह खिसियाइए जाई, आ कहलस कि चली देख लेनी, आज सांझ के रौरो घरे बुझाइए जाई। तब जाके घरे अइले, शाम भइल तो कहले कि मर्द कहले कि आज परोठा तनी बनावो ना, आ बड़ी जोर से भूख लागल बा, गरमे गरमे खियावो ना। तब जाके खींच के बरले मेहररुआ का कैलस कि मकई के रोटी परोस दिहलस। तब खींच के बरले मेहररुआ का कैलस कि मकई के रोटी परोस दिहलस, आ घी के जगह पर रेड़ी के तेल घोंस दिहलस। तब जाके मरद अइले, देखले मकई के रोटी, कैले पूछता छी। तब मेहररुआ कहलस कि चुपचाप बैठ के खा ली, आ ढेर ज्यादा पूछिया छी। जब बात बढ़ल तो मौगी कहलस कि तोहरे नु सब अधिकई ह। जब बात बढ़ल तो मौगी कहलस कि तोहरे नु ई सब अधिकई ह, आ हम कहतानी कि परोठा ह, तो तब तू कहता काहे कहता कि मकई ह। तो देखिए भैया, मेहरारू से ढेर चलहाकी ना, मेहरारू से ज्यादा चलहाकी करब तो इहे दानसा हुई। जैसे शादीशुदा लोग रउआ सभे ध्यान देव जा, वैसे जेकर मेहरारू हुई। तो यह वीडियो रउआ सभे के कैसा ना लगल, तो अगर बढ़िया लागल होगी तो इस वीडियो को लाइक करी जा, आ कमेंट करी जा, शेयर करी जा। अगर चैनल पर रउआ सभे नया हो तो चैनल के सब्सक्राइब कर ले जा। तब तक धन्यवाद।